अस्माकं सगकुटुम्बानां सबन्तुवर्गानां सर्वेषां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजयायुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं सकलाभीष्टफलसिद्ध्यर्थं श्री विष्णु सहस्रनाम பாராயணே. சென்னை என்ற நகரில் வசிக்கும் உஷாராணி ஆகிய நான் ஸ்ரீ விஷ்ணு சகஸ்ர நாமத்தை வரும் எதிர்கால சந்ததியினரிடம் முன்னெடுத்துக் கொண்டு சேர்ப்பேன் என்று உறுதியளிக்கிறேன். இறைவனை வணங்கிவிட்டுத்தான் எந்த வேலையையும் துவங்குவேன். தாய், தந்தை மற்றும் ஆசான் இவர்களே தெய்வத்திற்கு ஒப்பாக கருதுவேன். பெரியோர் சொல் கேட்பேன். பெண்களை தாயாக மதிப்பேன். மனதையும் உடலையும் சுற்றுச்சூழலையும் தூய்மையாக வைத்துக் கொள்வேன். எனது தேசம், தெய்வம், தர்மம் மூன்றும் ஒன்றின் வடிவமே என்று துதிப்பேன். எந்த நிலையிலும் என் குடும்ப பாரம்பரிய சமுதாய மரபை கைவிட மாட்டேன். இந்த உறுதிமொழிகளோடு இன்றைய பாராயணத்தை துவங்குகிறேன். பரம்பொருளே, என்னை வழிநடத்திச் செல்ல பிரார்த்திக்கிறேன். सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. महालक्ष्मी अष्टकम्. नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोऽस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते. पद्मास्तनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोऽस्तुते. महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं यः पठेन् भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा. एककाले पठेन् नित्यं महापापविनाशनं द्विकाले यः पठेन् नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं यः पठेन् नित्यं महाशत्रुविनाशनम्. महालक्ष्मीर्भवेन् नित्यं प्रसन्ना वरदा शुभा इति महालक्ष्मी अष्टकं सम्पूर्णम्. हरि ओम्. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते बौत्रमकल्मषं पराशरात्मजं वन्दे सुगतातं तपोनिधिं. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्मवन्तनात् विमुच्यते. नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. ओं नमो विष्णवे प्रभविष्णवे. श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्माणशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरशान्तनवं पुनरेवाप्यपाशत. युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्वन्तकं कमर्चन्त प्राप्नुयुर्मानवाशुभम्
को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं च बन्मुच्यते जन्तु जन्म संसारबन्धनात् श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं स्वन्नाम सहस्रेण पुरुषः शततोऽतितः तमेव चाचैन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्वन्नमस्तं च यजमानस्तमेव च अनादिनदनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्वन्नित्यं सर्वदुःखादिको भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भुतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यत्पत्या पुण्डरीकाश्रं सवेर्चन्द्रः सदा परमम्यो महत्तेज परमम्यो महत्तपः परमम्यो महद्ब्रह्म परमम्यपरायणं पवित्राणां पवित्रं य मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवदानां च भूतानां यव्ययपिद यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादिकागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव योगक्षये यस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपदे विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषेर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दोनुष्टुप् तथा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः तिर्सामाकृतिं दस्य सान्ध्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामन्त्रस्य श्री देवव्यासो भगवान् ऋषिः अनुष्ठक्षन्तः श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकी नन्दन सृष्टेति शक्तिः उद्भवः क्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खपृन्नन्दकी चक्रीति कीलकं शार्ङ्गधन्वा गताधर इत्यस्त्रम् रथाङ्गपाणि रक्षोपि इति नेत्रं त्रिशामासामकशामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः हृदशदर्शनकाल इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानं श्रीमहाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानं क्षीरोदन्वन् प्रदेश शुचिमणिविलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्ता समस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरप्रैरतप्रैरुपरिवृक्षितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनः पुण्यादरि नलिनगता शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपातव्यस्य नाभिर्वेदसुरनिलश्चन्द्रसूर्यौ च नेत्रे तिरोत्यौर्मुखमपि दगनो यस्य वास्तेयमब्धिः अन्तस्थं यस्य विश्वं सुरनरगगपो हि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवभुषं विष्णुमीशं नमामि ॐ नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृत्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौसेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोत्पाशिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथम् नमः समस्तभूतानामादिभूताय भूकृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे शशङ्खचक्रं चक्रीडिकुण्डलं सपीतवस्त्रं सरशीरुक्षणम् सहारवक्षस्थलशोऽपि कौस्तुभं नमामि विष्णुं सरसा चतुर्भुजम् छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमम्बुदश्याममायदाक्षमलङ्कृतं सन्त्राणनं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां शयितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ विश्वं विष्णुर्वषत्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भावो भूतात्मा भूतभावनः
भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोचर एव च योगो योगविदां नेता प्रधानः पुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्ताणुर्भूतादिर्निधिरव्ययः शम्भवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरग स्वयंभुः शम्भुरादित्य पुष्कराक्षो महाशनग अनादिनिधनो दादा विदादादादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा सविष्टस्तविरोद्भवग अग्राह्य शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनग प्रबुधस्त्रिदगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमः क्रमः अनुत्तमो शर्मा विश्वरेता प्रजाभवः अगस्संवत्सरो व्याळः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषु शिश्रवाः अमृत शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भाणुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकात्यक्षसुराध्यक्षो धर्मात्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंशश्चतुर्भुजः सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुः रमोघः पुषुचिरुद्धितः कपीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रयो महामायो महात्सोहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशो श्रीमान् अमेयात्मा महाद्विदृक् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासत्ताङ्गतिः अनिरुद्धो सुरानन्दा गोविन्दो गोविदाम्पते मरीचिर्दमनो हंसः पर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुतपाः बद्धनाभः प्रजापतिः अमृतः सर्वदुःखसिंहः सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो धुर्मर्शनः शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः गुरुर्गुरुतमो ताम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्वग्वी वासस्पति रुदारधीः अक्रिणी क्रामणी सैमान् न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राष्ट सहस्रवात् आवर्धनो निवृद्धात्मा सम्भ्रमर्दनः अगर्संवर्धको वह्नि अनिलोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वभुक्तिरुः सत्कर्ता सत्कीर्तिर्साधु जन्कुर्नारायणो नरः असङ्ख्येयो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृत्स्थितिः सिद्धार्थ सिद्धि संकल्प सिद्धिदसिद्धिसाधनः वृषाही वृषभो विष्णु विषवर्वा विशोधरः वर्तनो वर्तमानस्य विविक्त सुविसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसुः नैकरूपो प्रगत्रूप श्रीविष्णुप्रकाशनः ओजस्तेजो इतिधर प्रकाशात्मा प्रदानः दुर्धर्षाक्षरो मन्त्रस्तन्त्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशोद्भवो भानु शशिबिन्दुशुरेश्वरः औषधं जगतः सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथः पवनः पावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादिकृद्युगो भर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितनन्तजित् इष्टो विशिष्टशिष्टेष्टः शिखण्डी नहुषो वृषः
क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतः प्रतितः प्राणः प्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठानमप्रमत्तः प्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर्वरादिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिशजनेश्वरः अनुकूलः शतावर्तः पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महर्दिरिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः विलसर्पो भीमः समयज्ञो हवितरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेदो दामोदरसखः महीधरो महाबाहो वेगवानमितासनः उद्भवक्षोभणो देवः श्रीकर्प परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानतो ध्रुवः परक्ति परमपष्टतुष्टपुष्टः सुपेक्षणः रामो विरहमो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरः शक्तिमदां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठपुरुषः प्राणतः प्रणवपृदुः हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षः मृदु सुदर्शन काल परमेष्टि परिग्रह उग्र संवत्सरो दक्षो विश्राम विश्वदक्षिणः विस्तावरस्तावरस्तानु ब्रह्माणं बीजमव्ययम् अर्थो नर्थो महाकोशो महाभोगो महाधनः हरिर्विण्णः सत्तविष्टो भूर्धर्म व्यूहो महामहः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमक्षामः समीहनः यज्ञयुज्यो महेज्ञश्च ऋतुसत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुवृतः सुमुखः सूक्ष्मः सुवृतः सुमुखः सूक्ष्मः सुघोषः सुखदः सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकृद्धर्मी सदक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमिः सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यः पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता इन्द्रो भूरि दक्षिणः सोमपोमृतपः सोम पुरुषत्तमः विनयोजयः सत्यसन्धो दाशार्हः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरन्तात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महाहर स्वभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनां पतिः त्रिपदश्रीदसादक्षो महाशृङ्गकृतान्तकृत महावराहो गोविन्दः सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्र गदाधरः वेदो स्वाङ्गोजित कृष्णो धुरसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनाः भगवान् भगहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिः सत्तमः सुदन्वागण्डपरसूर्तारुणो द्रोणप्रदः त्रिस्भृक्सत्व्यासो वाचस्पतिरयो निजगाति सामगः साम निर्वाणं बेजशं विशक् सन्न्यासकृच्छान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिदर्शष्ट कुमुदकुवलैशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो विषप्रियः अनिवर्ति निवृद्धात्मा संक्षेप्ता क्षेमकृच्छीवः श्रीवत्स वक्ष श्रीवास श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयक्षयः सक्षश्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्धनेश्वरः विजितात्मा विदेहात्मा सन्कीर्तिश्चिन्न संशयः उदीन सर्वदः चक्षु गणेशशाश्वतशिरः भूषयो भूषणो भूतिर्
विशोकशोकनाशनः अर्चैस्मानचितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो मृदिधरः प्रद्युम्नो मिदविक्रमः कालनेमिनिः वीरशौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवकेशिका हरिः कामदेवः कामभालः कामः कान्तकृताकमः अनिधेशव विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मी ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्राह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मण्यो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्म महातेजा महाओरकः महाक्रतुर् महायज्वा महायज्ञो महाहविः सव्यसवप्रियस्तोत्रम् सुजितोत्थारणप्रियः पूर्णः पूर्णैरा पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीतकरो वसुरेधा वसुप्रदः वसुप्रधो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सत्कतिः सत्कृतिः सत्ता सत्पूतिः सत्परायणः सूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासः सुयामुनः भूतः वासो वासुदेवः सन् वासुनिलयो नलः दर्पः दर्प शुक्रमूर्ति महामूर्ति दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त सदमूर्ति सदाननः एको नैक सप्तत्तिं यत्तत् पदवनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः स्वर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गच्चन्दनागदी वीरगाविषमशून्या कृदा चेरच्चलच्चलः अमानीमानदोमान्यो लोकस्वामेतिलवत् सुमेधामेज अदन्यः सत्यमेधाधराधरः तेजो विशोतिदिद्रस्त्रप्रधामरः प्रक्रहो नेक्रहो वेक्रो नैकः शृङ्गो कदाकृतः चतुर्मूर्ति चतुर्बाहु चतुर्युग चतुर्गति चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेद विदेहवान् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो शुभांगो लोक सारंगस्तुतंतु स्तंतुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुंदो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाजन शृंगी जयंत सर्वविजयी सुवर्णबिंदु रक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महाहृदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यो पावनो निलः अमताशो मतवपुः सर्वज्ञो सर्वतोमुखः सुलभः सुवत्र सिद्धः चतुर्तापनः न्यग्रोदोदुम्बर शाश्वत चानूरांध्र निषूदनः सहस्राची सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहनः अमूर्तिर्नघो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अनुबृहत् कृशस्थूलो गुणनिर्गुणो महान् अधृतस्वाधृतस्वास्य प्राङ्वंशो वंशवर्धनः वृत्तकितो योगी योगीशः सर्वकामदः आश्रमश्रमणः क्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयितादमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियहोर्ह प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योतिः सुरुचिर्हुतभुक् विभुः रविर्विरोचनः सूर्यो रसविता रविलोचनः अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोऽग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदः स्वस्तिकृत्स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रः कुण्डली चक्री विक्रम्योर्जितशासनः शब्दादिगः शब्दसहः शिशिरः स शर्वरीकरः अक्रूरः पेशलो दक्षो दक्षिणक्षमेणांवरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तः जीवनः पर्यवस्थितः अनन्दरूपो नन्दश्री जितमन्योर्भयावहः चतुस्रोहो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशग अनाद्यपूर्वभो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्कदग जननो जनजन्मादिर् भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पहास
प्रजाग्रह पूर्वगः सत्पदासार प्राणद प्रणव प्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणव्रत प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेहात्मा छम्मचरादिकः पूर्ववस्वस्तुरस्तार सविता प्रवितामगः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञप्रत्यज्ञकृत्यग्नि यज्ञसाधनः यज्ञान्तकृत्यज्ञगुप्य मन्नाद एव च आत्मयोनिस्वयं छादो वैकोनः सामगायनः देवगीनन्दनः स्रष्टा शीतिसप्पापनासनः शङ्खप्रत्नन्दगी शक्री साङ्गधत्वा गदाधरः रथाङ्गवाणिरश्योभ्यः सर्वप्रहणायुधः श्री सर्वप्रहणायुध ओं नमः इति वनमाली गदी सांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत वनमाली गदी सांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत वनमाली गदी सांगी संगी सक्री सनंदगी श्रीमान नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षत श्री वासुदेवो विरक्षत ओं नमः इति इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं यैदं शृणुयान्नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमुत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्योदनः समृद्धः स्यात् शूद्रः सुगमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्म अर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान् यः सतोत्थाय शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं न्याति प्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो द्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगात्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीदस्तु मुच्येतापन्न आपदः दुर्गान्यतितरत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानामशुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुख शान्ति शुद्धिति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौष चन्द्रार्क नक्षत्रा खन्दिशो भूर्महो दधिः वासुदेवस्य वीर्येण उद्धतानि महात्मनः ससुरासुर गन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगद्वेषे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्मकान्याहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानामाचारः प्रथमं परिकल्पते आचारप्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जंगमा जंगमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तथा सांख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठेद इच्छेत् पुरुषः श्रेयः प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगत्प्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवं ॐ नमः इति अर्जुन उवाच पद्मपत्रविशालाक्षा पद्मनाभसुरोत्तमा भक्तानामनुरक्तानां त्राता भवजनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुत एव न संशय ॐ नम इति व्यास उवाच
वासनाद्वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तु ते श्रीवासुदेव नमोऽस्तु तवों नम इति पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पठ्यते पण्डितैर्नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नम इति नमो त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः श्रीसहस्रकोटियुगधारिणे नम ओं नम इति सञ्जय उवाच यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम श्रीभगवानुवाच अनन्या चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे आर्ता विषण्णा शिथिलाश्च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः संकीर्त्य नारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखाः सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि इति श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रं संपूर्णम् विसर्गबिन्दुमात्राणि यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायण नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन रक्ष रक्ष जनार्दन ॐ सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ॐ पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्ति शान्ति शान्तिः लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वे जनाः सुखिनो भवन्तु